भैया हो आम के सीजन आ गइल बा और कोनो सीजन होखे कोनो मौसम होखे कोनो त्योहार होखे कोनो ट्रेंड चलत होखे और वो पे भोजपुरी गाना ना बनैसन हो ना सकता। तो हमनी के भोजपुरी के सुपरस्टार ट्रेंडिंग स्टार इंटरनेशनल स्टार खेसारी लाल यादव जी एगो ऐसन गाना लेके अइले आम के ऊपर। काहे कि आजकल खूब लोग आम चूसता, बिहार यूपी सहित पूरे दुनिया में आम लोग चूसता, दबा दबा के चूसता। यही आम पे एगो गाना ला दिले खेसारी लाल यादव जी, जौन गाना का नाम बा आम भइल छोट। जी भैया, आम भइल छोट आखिर ई कौना आम के बात करत रे, ई त आप लोग कमेंट बॉक्स में खेसारी लाल यादव जी से पूछल जाओ, लेकिन हमार काम है आप लोग के जानकारी दिहल। ई गाना आइल और आम भइल छोट, ए बात के सब कोई मानला, पूरा भोजपुरी इंडस्ट्री, पूरा भोजपुरिया जहाँ में चर्चा हो गई और आसपास में सब कोई जो है लागल के कहवा आम भइल बा छोट आ कहवा आम भइल बा बड़। ए बात के चर्चा होखे लागल, इतना चर्चा भइल, इतना प्यार आशीर्वाद ए गाना के लोग देहलस कि गाना सुपर डुपर हिट हो गइल और एक दिन में 3 मिलियन के रिकॉर्ड बना दिलस, 2-3 दिन में 5 मिलियन के रिकॉर्ड बना दिलस और फिलहाल में ये गाना 66 लाख व्यू क्रॉस करके जल्दी ही 7 मिलियन व्यू के क्लब में पहुंचे वाला बाटे और रिकॉर्ड मचा दिले बा। ग्लोबल म्यूजिक जंक्शन भोजपुरी यूट्यूब चैनल पे ये गाना रिलीज भइल बा, जौना के नीचे डिस्क्रिप्शन में लिंको दे दिले बानी, वैसे तो आप लोग देख सुनिए ले बन जा। लेकिन ये गाना पर रील भी बनाई जा, काहे कि रील में भी ट्रेंडिंग में आ चुकल बा और यूट्यूब में भी अब तक ट्रेंडिंग में नहीं आइल। ते गाना के ज्यादा से ज्यादा सुन के प्यार आशीर्वाद दी जा और ट्रेंडिंग में लाई जा और ये गाना रिकॉर्ड बनावे के तरफ चल दिले बा। 10 मिलियन बहुत जल्दी होखे वाला बा। अभी ये गाना के एक हफ्ता भी नहीं के भइल, 4-5 दिन भइल बा और ये गाना इतना तहलका मचा दिले बा। 1,70,000 से ज्यादा ये गाना पर लाइक पड़ गइल बा, कमेंट भी खूब लोग दबा के करता, रील भी खूब तेजी से बनता। ये गाना के बारे में बात कर लिया जाओ तो प्रिंस प्रियदर्शी और प्रियांशु सिंह म्यूजिक दिले बड़े। प्रिंस प्रियदर्शी गाना लिखले बड़े और वीडियो डायरेक्टर कोरियोग्राफर बड़े लकी विश्वकर्मा। आप लोग के कैसा लगा रिपोर्ट, का कहना बे गाना के बारे में नीचे कमेंट सेक्शन में पर आए जरूर बताइए। जय भोजपुरी, एकता बना के राखी जा।